साले ढंग से मिंजाए नहीं हे गा। का मिंजे हे ट्रैक्टर वाले हा? पैसा भला ले ल जानथे। यहाँ देखत हस, दाना मन अभी तक ले नहीं झरे हे। मिसाए नहीं हे ढंग से गा। सही बोलत हस जी। है ना? हाँ। ले, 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 चल, चल, काम ला जल्दी, जल्दी कर। सुन ना, आय? ओकरा शादी वादी करत नहीं लागत हे, डौकी असन बउरत हस मोला। अरे पगली, धान पान ला होन दे ना, ढंग से धान तोर से मैं शादी करहूँ रे मोर रानी। त काम ला पहिली करवा के बाद शादी करबे। त? अरे पैसा कौड़ी तक होना, चल भाई चल, जल्दी जल्दी फिर। ओ भैया राम राम। अरे राम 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 राम। कैसे ढंग के आहो जी? ए हमन ना थोड़ा जुड़े हमन एक नंबर स्कीम मा। का स्कीम? समझाए मन ला थोड़ा सा डिटेल से। ए ह ना, तैं हमन ला 7000 देबे। हाँ। अउ सात आदमी जोड़बे तैं ह एमा, हाँ। तो 7000 तोरो पैसा वापस। ऐसे का? तुरंत। अरे नहीं। एक-एक हजार देहे ला पड़ही का? एक-एक हजार तोला देही। अच्छा, मोला देही? हाँ, 7000 ला जोड़े, 7000। अरे नहीं, नहीं, नहीं। ए, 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 चुप। सुन ना मोर अरे चुप ना, फर्जी वर्जी होही। अरे गोबर गणेश, सही तो कथे भैया, हाँ। हाँ ना भैया? हाँ, एक आदमी के पीछे 1000 रुपया मिलही। अउ 10 आदमी हो गए, 10,000 रुपया। 10,000। अउ का 20 आदमी जोड़े, 20,000। मोला नी महाकथे जी, मोला फर्जी ढंग के। जी, मोर कना बिहाव नहीं करस, सब समझ गो। नहीं, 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 करहूँ, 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 करहूँ। मानबे ना करहूँ। हाँ, चलो, चल, मान्य है कि दे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। चलो, ठीक है। हाँ, ठीक है। हाँ। जतका आदमी जोड़िहा, हाँ। ओतके पैसा है। चल जी, चल, हाँ, आदमी जोड़, जोड़ा, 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 जोड़ा। पैसा तो देवा 7000, तब तो जोड़ा। हाँ। अभी देहे ला पड़ही भैया। तो देवा ना, अभी तो, तब तो जमा होही, तब तो एंट्री होही तुहर नाम। ले ना, मन आदमी जोड़ लेथन, संझा बेरा पहुँचाए बर आ जाबो, 7000 ला कहना है। लिख ले रहा, ठीक है ना? हाँ, ले, चल, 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 हमन आदमी जोड़बो। ड्राइवर निकल, मैं आ रहा हूँ। पैसा तो दे दे यार। हैं? अभी ज मैं, अरे आईफोन नहीं दिखाते, आईफोन। अरे भैया, पैसा दे हमन ला। अरे यार, समझना यार, समझना। अरे भैया, आ तो मैं फिर दहा तोला। ठीक? हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है। कहाँ लेके जाता है? पैसा, पैसा। रख, छोड़, छोड़, भाग, भाग, भाग। साले अंधरा मोला भगाता दे। भाग। अपुन के पास बहुत पैसा। पैसा, पैसा, ये पैसा। हे प्रभु। एला कोन लेके जाही, एला? एला? पैसा दे, पैसा दे। का है? साले नहीं तो। कहाँ, कहाँ भिखारी आ जाते हैं। अबे! दिन भाई तैं अमीर होते 10,000। हाँ यार, कैसे करबे यार? जुआ सुआ मत खेले कर, हार जाबे ने चड्डी नहीं बाची तो। बड़े, हाँ। महूँ अमीर बनते हो तो इसने कोट लेते हैं यार। इसमें तेरा घर चला जाएगा दादा। काम नहीं लगा यार, सफेद कलर में। अरे जुआ में जीत के तो ले। हाँ, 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 हाँ। हेलो। हाँ साहब, हाँ साहब। अरे कितना टाइम आए हगा? सात ही झिन आए हो। आही ना धीरे धीरे। आई, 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 धीरे से आई, धीरे से। तो यहाँ पास किस लिए आए हो? अमीर बनने के लिए। हाँ, यही, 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 यही। अमीर बनने के लिए। तो ये देश में बहुत गरीबी होती जा रही है। हाँ। आप लोग बहुत गरीब हैं। हाँ, हाँ, सही बात। गरीब है ना? हाँ। तो ये गरीबी को मिटाने के लिए मैं आया हूँ। हाँ। मैं बहुत बड़ा स्कैम लेके आया हूँ तुम लोग के लिए। स्कैम? ये काला कहिथे अरे स्कैम? स्कीम, अरे स्कीम भाई, स्कीम। हाँ, आप लोग को ना अमीर बन जाओगे कुछ दिन में। तो कितना कमाता है भाई तू? अरे 2-3 हजार कमाथन गा ले दे के। अबे तो एक महीने में 2-3 हजार कमाता है तू? एक दिन में गा, एक दिन। एक दिन में? अरे बाप रे। एक दिन में कमाथों 2-3 हजार। अबे एक ही दिन में तो कमा रहे हैं ना। हाँ, हाँ, एक घंटा में कमाएगा तू? वही नाम से त आए हन अमीर बने बर गा, एती। हाँ देखो, अभी मेरे एक महीने का 9000 का चेक आ गया है। एक महीने का 9000 का चेक? अरे, गरीब। अरे वो टिप है, टिप है। हाँ। ओ भाई, क्या नाम है तेरा? मुन्नू। हाँ, क्या काम करता है भाई? खेती। हाँ, बैठा रहे, बैठा रहे, बैठा रहे। काहे खड़ा करवाए? हाँ, बैठा रहे भाई, तू बैठा रहे। काम क्या करता है? खेती किसानी। हाँ, इसीलिए तू गरीब है। हाँ। अमीर बनाऊंगा तेरे को आज ही में। कितना समय? अरे मेरे पीछे आ जा तू, तू पीछे आ जा, पहले पीछे आ जा। ये भाई दिख रहा है? हाँ। कितना सूट बूट में दिख रहा है? हाँ, वो जुआ के पैसा है, जुआ। अरे। अरे भाई नो है ना, जबरा मत बोले। अरे बहुत अमीर बनेगा ये बेचारा। बड़ धान बेचे है, धान लगा लगा के तेखर पैसा है वहाँ। हाँ भाई। हाँ भाई। हाँ, 2-3 साल पहले जुआ नहीं खेला है, दारू वारू पिया। पंजीयन के लिए 7000 रुपये ले आना। तो सब लोग 7-7 हजार जमा करो और जल्दी से लेके आओ और आदमी जोड़ो। जितना आदमी जोड़ोगे उतना अमीर। ऐसे? एक आदमी का 1000, तो 100 आदमी जोड़ो, 100,000 रुपया आप लोग का। 1 लाख रुपया। पूरा पैसा सब लग हाँ, गाँव को जोड़ो, भाई, सब लोग जल्द से जल्द अमीर बनने वाले हो, इसलिए बजाओ ताली। मिलते हैं अगले दिन। आ रहा है, आ रहा है, बड़ा है, बड़ा वो भी। ए, रुक, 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 रुक। अरे, अरे, अच्छे से रुक। अरे। कार कहाँ है? अरे, चलो ना बस साहब, इसी गाड़ी में अब। अबे, इसमें जाऊंगा मैं, इतना गरीब समझे हो मेरे को? अरे नहीं भैया, नहीं जाता मैं, चलत हँव मैं। अरे, रोक, रोक। टाइम होत हे मोला। इसी में तो जाऊंगा मैं। नहीं, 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 नहीं। सीधा, सीधा, सीधा। यहीं पर गिरा दिए। मेरा बाल फूटा तो है ही नहीं है, का करँव मैं हा? अरे यार, गिरा के ना धजिया रख दिया। अरे देख ना, ये पैडिल में न रंग ढंग हे, न गाड़ी में रंग ढंग हे। तोर कर जाए, मोला गरीबों वाली फीलिंग आ रही है यार। हाँ, तो एक ठो गाड़ी दे देना भैया, तो फेर अब बस का साहब, अतका कमाई हे, तभो ले गाड़ी एक ठन नहीं देवत हस, गाड़ी में चढ़ते हो। अरे, जल्दी से जल्दी तुमको अमीर बनाने का सपना देख रहा हूँ मैं। हाँ। हाँ, दिख नहीं रहे हो कितना सूट बूट में घूम रहा हूँ इधर मैं? अरे साहब। पांच कार, पांच कार है मेरे पास। हाँ। मैं भी पहले ना कबाड़ी बेचता था। हाँ। फिर ना मेरे को ना स्कीम एक ठो आया था, उसमें जुड़ा हूँ मैं। हाँ, हाँ। तो चले फिर? हाँ, चले, चले। हाँ, हाँ, चलो। मैं रेडी हूँ। 7000, 8000। दाई बस आए। अरे, कतका आदमी आवत हे? सुंघत नहीं हे, एको झिन अभी नहीं आए हे यार, बुलाए नहीं हे एको झिन ला। मैं बला के लावत हूँ। जा बुला के ला। आथे, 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 सब आदमी आथे। आवा, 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 जल्दी आवा। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हाँ, तो एती आवा, एती आवा, बैठा। तुहरे लिए, तुही मन अमीर बनने वाला हमर से भी। बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। सुघर सियानिन रही। ए बता, ए कैसे स्कीम लाए हस, गांव भर के काबर बला ले हस गा? ए करा ना, हमन बहुत बड़े काम करने वाला हन। हाँ। जान डरे, जितना गरीब हे, ते मन ला हमन अमीर बनाए आए हन यहाँ। अरे से? हाँ। त मोर एजेंट ह तुमन ला बताने वाला हे। त बतावा। ये का हे के तुमन 7-7 हजार जमा करिहा। हमन का हे पैसा जमा करबो? तो सुनिहा मोर बात ला, 7-7 हजार मोला देहा ना, तो तुमका अमीर बना देहूँ मैं। ये का सबूत हे? सबूत हे ना, जैसे तैं हा 10 आदमी जोड़े। अच्छा। तो 10 आदमी जोड़े तो 10,000 तोला देहा मैं। दाद रे। हाँ, 10,000। 20 आदमी जोड़बे, 20,000 देहा। ओह नो! मैं हा एक महीना कमाई में ये दे, मैं का बोल ले हूँ का? मैं हा एक महीना कमाई में ये दे, मैं का बोल ले हूँ का? देखा था? 7 लाख के कार ले डरे। हाँ, एक महीना के कमाई में मोर। त तो हमू मन कर देथन। हाँ, अउ जेन जेन करिहा, जल्दी पैसा जमा करा। बाबा, अमीर बनहा तुरंत का था। हाँ, अमीर बनही, दे बाबा, दे बाबा, दे, दे, लाव, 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 भाई। अरे, अउ कोन कोन हे रे, मोरो हाँ। हाँ, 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 देवा, देवा, देवा। अरे साहब। हाँ। कतना पैसा होइस भाई? बड़ पैसा हे रहे बर तो। अउ गने हस के नहीं गने हस, कतना कन पैसा हे वो भाई वो? अरे हमन ला पैसा से मतलब हे, गने का दू चार कम दे दिही त का गरीब हो जाबो हमन? हाँ, गरीब नहीं होवन भाई, कैसे गरीब हो जाबो? हाँ। हाँ। त ले तोर आज के कमीशन। चल, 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 चल। ले, एक धान ला सकेल देथन। अरे, धान कइसे सकेल, कतेक कमाथस एमा ले तो बता। एमा अरबो करबो कमाबो। अइसे का? आओ जी। आदमी जोरबो? चल। चल, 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 चल। ए जी, ए जी। ओए। सुन ना। हाँ? काकर काकर घर जाबो ले तो बता। हाँ, हाँ। इही में सब ला फोन ला लगा ले। अइसे का? हाँ। दोस्त यार मन ला सब लगा ले। सब ला लगा ले। रहा ले ली। हेलो बुधारू। हाँ? हेलो बुधारू। आय? अरे एक ठो स्कीम आहे यार। अरे हाव, हाव। जइसे कि ना 7000 रुपया ते जमा करबे, है ना? अउ आदमी जोड़बे, त एक आदमी पीछे 1000, कोई 15 आदमी जोड़ दे त 15,000, 50 आदमी जोड़ दे त 50,000। हाव, नगदे मिलही। अरे नवा नवा स्कीम आय भैया, जल्दी से आ घर में। हाव, हाव। आथे, अरे। आथे। सुन ना। अरे, छाऊ ला फोन लगा। अरे, सुकालू बचे, उहू दोस्त हे। लगा, सब लगा। ये सुन ना, सुकालू, आय? ये जतना झन दोस्त यार मन हे ना, वो सफ्फा झन ला धर के ते हा आ हमर घर। आ तहन मीटिंग करबो, तहन मैं का चीज ला पूरा समझा दूं। जतना दोस्त यार हे, सफ्फा झन ला धर के जल्दी आ। हाव, हाव, हाव। घरे म आना निपोरी। हाव, हाव। चल ठीक। का बोलिस जी? सफ्फा झन ला दोस्त यार मन ला धर के आवत हे। आवत हे ना? हाव, हाव। हाव जी, चल, चल। चल, चल, चल। हाँ, काबर बुलाएस भैया? अच्छा, अच्छा, अच्छा। जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। वो का हे, एक ठन स्कीम हे। हाँ। नवा नवा स्कीम आहे। हाँ। मात्र ते 7000 को जमा कर दे। हाँ। के हजार? 7000। 7000 जमा कर दे। हाँ। अउ तुमन एक एक झन आदमी पीछे ना, हाँ। आदमी जोड़ना हे। हाँ। हमर संस्था ग्रुप में हाँ। एक आदमी पीछे 1000। हाँ। अउ ते 10,000 जोड़े ते 10,000 मिलही। हाँ। ते 5000 जोड़े ते 5000 मिलही। हाँ। ते 50 आदमी जोड़ देस ना, 50 आदमी मिलही। अउ ते 100 आदमी जोड़ देस ना, त 100,000। त माने हे भाई, हमर संस्था ग्रुप हे, अभी ना सब में कमा धमा लो, हैं? अतिक जन डोकरा ढाकरा हो गे हम। गलत थोड़े हे भैया। नहीं, नहीं, पंजीयन हे, पंजीयन हे, पंजीयन क्रमांक 6162। काबर के हम धोखा खाए ना भैया, जमा करे कर हम तो। नहीं, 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 हमर संस्था में भर्ती हो जाओ। देख भैया, तैं जवाबदार रहिबे एखर। हाँ, हाँ, जवाबदारी मैं हों भाई। है ना? हाव, हाव। हाँ, त सब मान्य हो गे ना? हाँ। जमा करो 7,000। हाँ। तहन आदमी पीछे जतना पैसा कमा लो, साले अरबों खरबों रुपया कमाहू, हाँ। कई ठन गाड़ी, मोटर, खेत, अंगला बंगला खरीद डरहू भाई। त राजी हो गे ना? हाँ ना, हाँ, तो पैसा ला के संझा बेरा सबको जमा कर दूं, हाँ। तहन आदमी एकत्रित करे बर भीड़ जाहूं, आय? हाँ। सांझ की 7,000 धर के आ जाहू, हाँ, हाँ। एंट्री करे बर, हाँ। ले जाहूं, आय? हाँ। बस अतकीच बुता रहिसे। हाँ, हाँ। ए जी, ओए। पाँच झी आए ही मन, हाँ। 5000 तो इही मेर कमा डारे। खड़े खड़े कमा डारे। अरे, का दिमाग हे हमर मन कर, चा चले जाए। ওরে পাগল হয়ে যাব আমি, পাগল হয়ে যাব। कैसे आदमी, आदमी जोड़ही? अरे, आदमी मिलही ना भाई। जात हन तो कैसे आदमी नहीं मिलही गा? ए बाबा, जय राम, जय राम। का हाल चाल हे बाबा? का हाल चाल हे भैया? बोकरी छोकरी से चरा के आ रहे भाई। हैं? बोकरी। कै ठन राखे तो गा? आवे दो ठन। अच्छा, तो एक ठन हमन काम लेके आए रहेन तोर मेरा। का ना रे भाई? अरे तोला अमीर बना देहूं मैं, हाँ। ठीक हे, अमीर बना दे रे भाई। और बात सुन। हाँ। 7000 रुपया तैं देबे ना, हाँ। ओकर बाद हाँ। तैं जय झन जोड़बे, हाँ। तय हजार रुपया तोला देहूं। हाँ। पैसा ही पैसा। तैं ह ना, हाँ। जैसे 7000 मोला देवत हस, अउ 14 आदमी को जोड़ दे, हाँ। त वो 14 आदमी 14,000 पैसा देहूं तोला। हाँ, ए अमीर बनना हे। बिल्कुल, तैं 7000 भर दे देबे। हाँ। ठीक। पैसा नहीं हे, नूना ल लेग जा। अरे, ओला का करबो रे भाई? हाँ, तो पैसा नहीं हे ना मोर तो। अरे, बोकरी ले एक ठन बेच देबे न बोकरा ल गा, तहाँ तो हो गे गा। हाँ, तो 5000 नहीं मांगे ना बोकरा ल गा। अब मांगही काबर नहीं रे भाई? अरे, टाइम वेस्ट मत कर, चल। हाँ, चल। जल्दी से। अरे यार, पैसा सब छूट। अरे, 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 ए भैया, अरे चल अंदर डहन, अंदर डहन, गाड़ी खड़ा कर दे। चला, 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 चला। ये डहन गोठियाबो। आ जा। ए, सुन ना भैया, ये हा 1.5 लाख हवे। जतना दोस्त यार गांव म रहिस ते आदमी में जोड़ डले हों। अउ देख भैया, हाँ, हाँ। मैं हा पैसा ये दे सब आदमी का ले जोड़ के 1.5 लाख रुपया देत हूँ। अउ कोई पैसा भैया अब्बा गब्बा मत होए भाई। अरे, टेंशन का है, वीआईपी कंपनी है हमार। वीआईपी कंपनी ना, तब हाँ। 1.5 लाख के मोला कमीशन दे देना भैया। ए बॉय। पैसा जोड़ के दे हों तेकर जी। 1.5 लाख है, अब 1.5 लाख के कतना बनथे? ठीक है, ठीक है, देता हूँ। हाँ। कै झिन ला जोड़े हस? मैं भयानक झन जुड़े जे, 1.5 लाख के हिसाब में हिसाब लेना। ले, जेतनो जोड़ रही। हाँ। अभी ना एला टिप समझ के रख। कतना देत हस जी? अरे, 200-400 है, ज्यादा नहीं है। अरे, अउ दे भैया, नहीं पैसा में कहाँ करूँ यार? ज्यादा नहीं। ए, ज्यादा लालच नहीं करे, तोला ना बहुत पैसा मिलने वाला है आगे चल के। अभी 200 अउ दे दे, 200 अउ दे दे। ले, याद कर रखबे तो। ठीक। एक मुश्त मिलही कहात हस ना? हाँ, हाँ। अच्छा, ठीक है भाई। ले दोस्त, निकलत हूँ। हाँ, हाँ, हाँ। मिलबो। चल रे दादा, अभी ते एडवांस के तौर पे 500 रुपया दे, एक मुश्त लेबे के किथे, अउ आदमी दूसरा गांव में जोड़हूँ, लखपति, करोड़पति, अरबपति बन जाहूँ।